बलोच असांजा माना पिछली तार में रहिया आहिनि कहिड़ो सबबु आहे जो सिंध में असांखे कांग्रेस पार्टियूं या जेके आहिनि उन बलोच पार्टी में उन्हनि में इतिहाद न जुड़ी सघियो आहे या वेझड़ा पहिरीं घणी पैदा न थी सघी आहे। ॾिसो शयूं ॿ तरफ़ियूं हूंदियूं आहिनि, रेसिप्रोकेट कबो आहे न। तव्हां कंहिंसां चङा हलो हू बि जवाब में चङो हले। हाणे सिंधी माण्हुनि पंहिंजे तरफ़ां कहिड़ी कसर छॾी आहे गौर कयो तव्हां। अकबर बुगटी साहब जी शहादत सॼी सिंध बंदि, मुज़ाहिरा एहतजाज। बालाच मरी जी शहादत ते सॼी सिंध में एहतजाज। बलोच भाउरनि सां हर ॾुख सुख में गॾु। अकबर बुगटी साहब जॾहिं गार में हुजे ऐं मथस बमबारी थींदी हुजे तॾहिं असांजो क़ाइद फ़ोन करे ऐं सिंधियाणी तरीक़े ऐं असांजो क़ाइद अवामी तरीक़े चए असीं तव्हां वटि अचणु चाहियूं था। त बलोचनि सां सिंध जे समूरनि धुरनि जो रुगो अवामी तरीक़े जो न समूरनि नेशनल पार्टी जो तमामु पॉज़िटिव रवैयो रहियो। असीं सम्झूं था हुननि सां ज़्यादती पई थिए, पर असीं बि उन्हनि खां इहा इम्कान रखूं था ऐं इहा ख़्वाहिश रखूं था त सिंध जे NFC ते, सिंध जे पाणीअ ते, सिंध जे शहरनि ते दहशतगर्दनि जी बालादस्तीअ जे ख़िलाफ़, सिंध जे शागिर्दनि जी कराची में दाख़िलनि लाइ, सिंध जे पेट्रोल ऐं गैस ते मालिकी लाइ हू बि पंहिंजो रोल प्ले कनि। हू त कनि ई कोन पिया, पर हुनजो मक़सदु इहो कोन्हे त असांखे न करणु खपे, असांखे तॾहिं बि उन्हनि जी सपोर्ट करणु खपे। पर हुननि जेको गस इख़्तियार कयो आहे उन गस ते बैन अल-अक़वामी ताक़तुनि, पाड़ेसरी ताक़तूं, उनजे हवाले सां जेका हुननि जी पॉलिसी आहे उहा हुननि जे मक़ामी मफ़ादनि खे त सर्व करे थी, पर अवामी तहरीक सिंध जे हवाले सां हिकिड़ी पीसफुल स्ट्रगल में यकीन रखे थी, पंहिंजे क़ौमी हक़नि लाइ पुरअमन क़ौमी अवामी जमहूरी जदोजहद में यकीन रखे थी। त इन करे असीं सम्झूं था त सिंध जे माण्हुनि जो वॾे में वॾो हथियार उन्हनि जो पुरअमन रहणु आहे, उन्हनि जी जमहूरी जदोजहद आहे, उन्हनि जो पंहिंजे माण्हुनि में वेसा आहे। तंहिंजे करे जमहूरी जदोजहदनि में ॿिनि दोस्तनि जा बि गस अलॻि थी सघनि था, इम्तिहान में ॿिनि शागिर्दनि जा तरीक़ेकार अलॻि थी सघनि था। असीं बलोचनि सां मुकमल यकजहती जो इज़हार था कयूं, पर हुननि जो जेको कंहिं मंज़िल जे हुसूल लाइ तरीक़ेकार आहे उहो हुननि पंहिंजी मर्ज़ी सां इख़्तियार कयो आहे। असांजो नेक तमन्नाऊं आहिनि हुननि लाइ त हू पंहिंजे क़ौमी हक़ ऐं पंहिंजी सूबाई ख़ुदि मुख़्तियारी हासिल करण में कामयाबु वञनि। सिंध जे माण्हुनि जो तरीक़ेकार मुख़्तलिफ़। पाकिस्तान जे अंदरि ख़ासि तौर ते पार्लियामानी जेके बि आहिनि माना पुरअमन जेके तरीक़ा हुननि जो वॾे में वॾो आहे पार्लियामेंट तरीक़े ते पंहिंजे लाइ ॻाल्हाइण ॿोलाइण। असां बांग्लादेश जे अंदरि बंगालियुनि वॾे वाज़े अक्सर सां खटे आया, उन्हनि 6 मिंटनि जी ज़रूरत हुई, उन्हनि को आज़ादी या अलॻि थियण जो को तस्वुर कोन, पर हुनजे बावजूदि हिकिड़ो मिसाल पाण पुराणी कढणी आहे त उन्हनि खे को माना पार्लियामेंट जे थ्रू या हिते अक्सर खटे अचण जे बावजूदि उन्हनि खे इक़्तिदार ॾियण लाइ तयारु कोन थिया, उन्हनि जेके मुद्दा उन्हनि खे मञण लाइ तयारु। बलोचनि बि इन ते कुझु अर्सो प्रैक्टिस कयो। हाणे माना हींअर अताला में गरखा वेंदे या चकदे हुजनि या मरी हुजनि या बुगटी हुजनि, सभु हिन ते तुलिया आहिनि त पार्लियामेंट बलोचनि खे हक़ न ॾिनो ऐं हुनजे करे हुननि ॿियो तरीक़ो अख़्तियार कयो। तव्हां छा था सम्झो त सिंध जे अंदरि असां सिंधी माण्हू पार्लियामेंट जे थ्रू पंहिंजा जेके बि असांजा हक़ आहिनि या जेको बि असांजा जेके राइट्स आहिनि, जेके गज़ब कया पिया आहिनि, उहे असीं हासिल करे सघूं। कॾहिं कॾहिं माण्हू मिसालनि में न इनएप्रोप्रिएट या इनएक्यूरेट मिसाल जेके आहिनि से शयुनि खे मुंझाए छॾींदा आहिनि। मसलन ब्राज़ील जे झंगनि जो पाण मिसाल ॾियूं त ब्राज़ील में ॿेला आहिनि अमेज़ॉन जे किनारे ते ऐं उते तमामु ज़बरदस्त वाइल्ड लाइफ डेवलप पई थिए। सिंधु जे कचे में ॿेला अहिड़ा हुअणु खपनि ऐं उते माण्हुनि खे लॉ एनफोर्सिंग एजेंसीज़ खे ॿियनि खे छॾे वाइल्ड लाइफ डेवलप कजे। सिंध जे ॿेलनि में त वाइल्ड लाइफ जे बजाए परू चांडियो ऐं अलीगढ़ चांडियो ऐं जानू आराई ऐं मोबशीदी डेवलप था थियनि, वाइल्ड लाइफ त ठहे कान थी। तंहिंजे करे मस बलोचिस्तान ऐं बंगालियुनि खां सिंध जी सिचुएशन डिफरेंट आहे। बंगाली ऐं पाकिस्तान जे विच में हिकिड़ो ॿियो मुल्क हो। बंगाली ज़मीन सां पाकिस्तान सां ॻंढियल न हुआ बांग्लादेश। हिकिड़ो मिंट त